का हो बैठ के पेपर इंतजार करता रही। अरे बाबुए सन के तो देखो तनी अभी ले अइलो सना कंपनी के आज रिजल्ट निकले वाला पूरा। बाबूजी ए भाई भाई देखी फर्स्ट डिवीजन आइल बानी हम। ए माई जानतारी पूरा जिला टॉप कइले बना भैया। हां बाबू तहार रिजल्ट के सुन के हमार दिल तो गदगद हो गई बा। देखो बाबू हम जातन डिप्टी आएम होने से तो तारा खाती हम गिफ्ट लेके आए। बाबू हमनी के तू सपना पूरा कर देला जोन सोचले रहनी ऐसा। ए माई तो भाई के करवन हमार जिला टॉप कइले बना पूरा ठीक बा। कहो हम जातन डिप्टी आ दून बाबू के खिया के तू डिप्टी चल जियो ठीक बा। चलो लोग खाना खा लो। का बनले हां ठीक बा काम हो जाई चिंता मत करी। बाबूजी हम जाता नहीं कॉलेज 500 रुपया दी। ठीक बा बाबू भाई 500 रुपया लो लेकिन ध्यान से पढ़ो हमारा बात बिजनेस के तोरे देखे के बा। बाबूजी हमारा बात के हम ध्यान रखम मन लगा के पढ़म। ठीक है बाबू तारा थोड़ा ये उम्मीद बात तू जा। मालिक प्रणाम। प्रणाम प्रणाम आ गइलो आज बहुत काम बा। पहले जाके मार्केट से सब्जी ले आओ उसके बाद से खेत में जाए के बा कपड़ो फीचे के बा हमार। ठीक बा मालिक सब काम हो जाई। पहले जा तनी सब्जी लिया है ओकरा बाद कपड़ा पीछे खेतों में ठीक बा। ठीक बा चल तनी प्रणाम। देखो हस्बैंड फौजी में काम करे में वहाँ के बॉर्डर पे से आवत तनी अच्छा अच्छा खाना बना दियो आज फौजी में। ये नहीं का सोच करे बुलो किया करता बाग मार के लोगों का मजाक करे जा खाना बना। वहाँ से तो आ गई। अरे तहार जगह ऐसा ना दिल में बा। ए जी आ गई रहुआ। हाँ हो सुनी ना बोला एगो बात करे का बात। हम जहाँ कामुआ करे ने अच्छा वहाँ के मालिक साहेब फौजी में रहे ने फौजी में रहिले। हो तो आ देश के सेवा करे ने अच्छा। आ बढ़िया पैसों कमाने। हमार तो सपना बा कि अपनियों के दोनों बाबू फौजी के नौकरी करता सन तो कितना अच्छा रहे। तहार सोच बिल्कुल अच्छा बा। अरे बाबू दुनू फौजी में भर्ती हो जिए तो हमरो सीना चौड़ा हो जाई आ लोग कहित कि अरविंद सिंह के दोनों बेटावा फौजी में पड़े सो। फौजी के नौकरी करे खातिर उ तैयार होइयो सन कि ना रउए कहीं ना हम बुलावत हनी। बुलावा ए बाबू बाबू हमारी हनी आई बोलो आओ। का भाई हे बाबू तहार तो पढ़ाई खत्म हो गई। हां लगभग तोहरो के पढ़ाई मैंने खत्मे बा। ई बतावो लो आगे का करे के विचार बा कुछ सोचले बड़ो। सोचले तो बढ़ले बनी बाबू। का सोचले बड़ो। हम सोचले बनी कि हम मिलिट्री में जैती देश के सेवा कर। देखबू जौन हमनी के सोच रहला उहे बाबू के बा। हाँ जी लेकिन बाबूजी ओई में पैसा लागी अब पैसा कहाँ से आई यही से हम रउआ से ना कहत हनी। बाबू तू पैसा के चिंता मत करा। ए जी हमर गहना बानू हम दे तनी रउआ बेच के अब बाबू के पैसा दे दे। अगला गल करू गहना थोड़े बेचाई। अरे हमनी के डबल मेहनत करल जाई पैसा जौन मिली वही से बाबू के फौज में भर्ती करा दिया जाई। ए बाबूजी ए माई तू ही लो ना हमू मेहनत करम आज तीनों जना मिल के भैया के फौजी में भर्ती करावल जाई। रे बाबू तोरा भैया के साथ साथ तोरो के चाहतन सो कि तेहू फौजी में भर्ती हो। ए बाबूजी पहले भैया के जाई तो देश के सेवा करे खातिर ओकरा बाद से हम जाए। ठीक बा चलो लो तैयारी करल जाओ। ठीक हाँ बाबू चलो भैया चले जा। जय हिंद सर। ओके सर ओके सर जय हिंद सर। ए जी का भइल बा? देखो बॉर्डर पर लड़ाई लग गई बा हमरा जाए के पड़ी। ए जी मत जाई कल तो रोवाओ में। ताकि बॉर्डर पर जाए तो दुश्मन के छक्का छोड़ के
ठीक बा बाबू, भगवान के कृपा से तहार तो नौकरी लाग गई। पूरा ईमानदारी से देश के सेवा करियो। ठीक बा बाबूजी, हम पूरा ईमानदारी से देश के सेवा करब। ए अक्षय, तू बाबूजी और माई के ख्याल रखिए। ठीक बा भैया, तू देश के सेवा कर, हम माई बाबूजी के सेवा कर। ठीक बा माई, चलता ठीक बा बाबू, खुश रह। खुश रहो। हाँ सब ठीक बा। हम बारे में फोन करते नहीं। ए माई, ए बाबूजी, अरे भैया गेल हो, भैया गेल हो, देखो लो। अरे ये जी बाबू फौजी ड्रेस भी कितना अच्छा लगा था। कितना सुंदर लगता है जी। अरे बाबूजी, खुश रह बाबू, खुश रह। अरे कैसन बा? बढ़िया बने के। बाबू, फौजी के कपड़ा में तू कितना सुंदर लागत रहो, नजर ना लगे केहू के। अरे बेटा केकर हो? अरविंद सिंह के, जी। समझ लू। बाबू बताओ कितना दिन के छुट्टी मिल बड़ा? पूरा 1 महीना की छुट्टी बा बाबूजी। 1 महीना के। ए भैया, बॉर्डर पर जाके तो हमनी के तू भुलाइए गेल बा। अरे तारा लोग के कैसे भुला सकतन? तू लोग तो हमारा दिल में रहला। जानते रे बाबू, ई वर्दी पहनला के बाद देश के सिवा कुछ दिखाई ना देला। ऐसन बात सुन के हमार फक्र के मारे हमार सीना चौड़ा हो गई। अरे खाली बतियाबे करे, बाबू हारल थकलाइल बा, तनी आराम करे दी। चलो बाबू। अच्छा चलो लिया, चलो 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 भाई, चलो। जय हिंद सर। जय हिंद। यस सर, यस सर, ओके सर। हाँ ठीक बा, ठीक बा, कल आ जाए, फोन कर। अरे ये बाबू, इतना जल्दी तू कहाँ जाता? बाबूजी, हमारी छुट्टी कैंसिल हो गई। बॉर्डर पर लड़ाई लागू, हमारा हर हालत में जाए पड़े। तो बेटा तू जा, हमारा सीधा ठीक है। बिहार के लिए एक बुरी खबर है। बिहार के लाल कर्नल संतोष बाबू शहीद हो गए हैं। ए जी बैठल बानी। आओ। आ बाबू कहाँ बा? देखो ना, बाबू के फोन अइला, कहता कि हमार छुट्टी कैंसिल हो गई बा, और चल गए ड्यूटी पर। चल गए। सुनी ना, हम जहाँ काम करेनी, वो मलिकाइनी के मालिक साहेब बॉर्डरे पर शहीद हो गई बानी। का? हाँ, शहीद हो गई? अपन बाबू के कहाँ ज्वाइनिंग हुई? अपनो बाबू के ज्वाइनिंग वही जब भइल बा, कोई लड़ाई लागल बा। हे भगवान, हमरे बाबू की रक्षा करे। तो चिंता मत करो, भगवान चाहिए अपना बाबू के पूछू ना। ए बाबूजी, ए माई, ए बाबूजी, बॉर्डर पर से पूरे सब भैया देश का शहीद हो गया। जी बाबू। अरविंद सिंह क्या होता है लोग तो अपना बेटा पर गर्व करे के चाहिए कि हमारा बेटा 20-20 गो आतंकवादी के मार के शहीद भइल बा। काका राउत बेटा ऐसा काम कैले बड़े कि हमनी के फक्त से सीधा चौड़ा हो गइल बा। एक काका लड़का के नाम इतिहास में दर्ज हो गई। एक काका लड़का मुअल नहीं कि शहीद भइल बानी। वो लोग ठीक कहते हैं। देखो, तोहरो तो सपना रहे कि तहार बेटा फौजी में भर्ती होके। देखो, हमनी के बेटा मरल नहीं खे, बल्कि देश खातिर शहीद भइल बा। हम लोग इतना गर्व करेंगे। चुप रहो बेटा, मत रो। ऐसे खाना पीना त्याग के अब तोहरो तबीयत खराब हो गई। ए जी, हम बहुत बुलाए के कोशिश करत हनी बाबू के, लेकिन वो नहीं पाए। देखो, बाबू के बुलही के पड़ी, बाबू मरल नहीं के, बल्कि वो देश खातिर कुर्बान भइल बा। चुप हो जा, मत रो। ए बाबूजी, हम फैसला कैले बनी, हमू फौज में भर्ती होखेम। बात करता रहो। अरे एगो बेटा के तो खोइए दिल बनसन, दूसरा बेटा के खोए के देखी से चाह। हाँ बेटा,
तार बाबूजी सही कहते नहीं। तो ये देखो हमनी के जिगर के टुकड़ा बड़ा, तारा के हमनी के अब कहीं ना भेजन से। ये माई ये बाबूजी तू लोग टेंशन मत लो, टेंशन तो लेवे के अब ओकनी के वक्त आइल बा, ओकनी के चुन चुन के ना मनी तो हम एक बाप का औलाद ना। जा बेटा, तार ये जीत बा, हम तारा के ना रोके। तू दुश्मन के छक्का छोड़ा कहियो, अबे तेरा भाई के आत्मा के शांति मिली। जा बेटा, भारत माँ तारा के बुला रहल बड़ी, तू जंग जीत गई है। हमने के आशीर्वाद तारा साथे बाटे। ठीक बा माई। लोग भारत माता की जय, भारत माता की जय कहता। चलो देखो जा, चली तो देखो जब का बोल का बात बाकी सब लोग भारत माता की जय, भारत माता की जय करते आ रहल बालो। ए बाबूजी रोरो आशीर्वाद से माई के प्यार से दुश्मन के छक्का छोड़ा के आइल बनी। तो बहुत खुशी के बात बा। देखो लो, आज हमनी के बिना दीपावली के आज रात में दीपावली मनाओ जाई। भारत माता की जय। भोजपुरी भाई लोग के प्रणाम। भाई देखिए, हमनी के एगो वीडियो बनौनी है सजावना के, शीर्षक बा गरीब के फौजी बेटा। तो देखिए, फौजी के नाम सुनते ही हमनी के रंग रग में देशभक्ति के भाव आ जाला। तो हमनी के उहे रउआ लोगन के समक्ष पेश कैले बानी सन। आशा ना पूर्ण विश्वास बाकी रउआ लोगन के वीडियो अच्छा लगी। अच्छा लागे तो रउआ लोगन लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब करी। और सब्सक्राइब करी तो बेल आइकन के दबावल मत भूलें। आ देखी, तो अगर एक बार रउआ सब्सक्राइब कर दिल बानी हमनी के चैनल के, तो दोबारा मत करम, ना तो वो डिस्कनेक्ट हो जाई और रउआ पर हमनी के वीडियो ना जाई। काहे से यही तरह हमनी के सब्सक्राइब लोग कर दो बार करेला, एक बार सब्सक्राइब करी फिर करी तो डिससब्सक्राइब। बहुत खुशी के बात बा कि चुनावी माहौल गरमा गइल बा। तो यही में हमार पतो बीडीसी में प्रत्याशी बाड़ी, जेकर नाम बा आरती सिंह। रउआ लोग से हाथ जोड़ के विनती बा कि रउआ लोग भारी बहुमत से हमारा पतो के विजय बनाई। जय जवान जय भोजपुरी।